ओम श्री गुरुभ्यो नमः हरि ओम ओम भ्रातरगतिं भ्रातरिन्द्रं हवामधे भ्रातरमित्रा वरुणा भ्रातरश्विना भ्रातरभगं भूषणं ब्रह्मणस्पतिं भ्रातः सोममुदरद्रं हुवेम भ्रातरजतं भगमुखरं हुवेम वजं पुत्रमदितेर्यो विधरता आदरश्चद्यं मन्यमानस्तुरश्चतराजा चद्यं भगं भक्षीत्याह भगप्रणेतरभगसत्यराधो भगेमान्दिदमुदवाततन्नः भगप्रणो जनजगोभिरश्वैर्भगप्रन्दुर्भिरन्द्रुवन्तस्याम उतेदानीं भगवन्तस्यामोदप्रपित्व उत मध्ये अन्धाम् उतोदिता भगवन् सूर्यस्य वजन् देवानां सुमतौ स्याम भग एव भगवां वस्तुदेवास्तेन वजं भगवन्तस्याम तन्त्वा भग सर्व इच्छो हवीतिसनो भगपुरयेता भवेह समध्वरा योषसो नमन्तधिक्रावे वशुजये पदाया हरवाचीनं वसुविदं भकन्नो रथमिवाश्वा वहन्तु अश्वावतीर्गोमतीर्न उषासो वीरवती सदमुच्छन्तु भद्रा घुरतन्दुहाना विश्वतः प्रपीता यूजं पात स्वस्तिभिः सदा नः हरिः ओम।